बोल्या रे बूढ़े बारे, मेरी जात बिगाड़ी। हे रे इन दो बदमाश लुगाइयां ने। और बड़े बड़्यां के सिर कटवा दिए इन मासूम कसाइयां ने। बड़े बड़्यां के सिर कटवा दिए इन मासूम कसाइयां ने। हे रे बूढ़े बारे जात बिगाड़ी इन दो बदमाश लुगाइयां ने। बड़े बड़्यां के सिर कटवा दिए इन मासूम कसाइयां ने। बड़े बड़्यां के सिर कटवा दिए इन मासूम कसाइयां ने। आधा इधर म्हारा डिपार्टमेंट भी बैठे हैं, न्यू कहेंगी कि राजबाला एक लेडीज हो गए ने, एक जनानी हो गए, अर जनानियां की भी बुराई करे हैं। लेकिन भगवान ने इतने ढाई जात बणाई हैं, इतने जीव बणाए हैं, लेकिन जब या औरत जात भगवान ने बणाई ना, तो भगवान के भी समझ में नहीं आया, उसने के बणा के छोड़ दिया। अर आदमी की तो औकात के है, जो बीरबानी ने पड़ जा। आइए, के लिखा पहली बात के माध्यम से। हे रे माँ की गेल्यां बैर बंधा दे, माँ की गेल्यां बैर बंधा दे। जब नाश करण की धार से। बाप की गेल्यां ये बैर बंधा दे, जब खोटी बात विचारे से। भाई गेल्यां ये बैर बंधा दे, भाई गेल्यां बैर बंधा दे। खसम कै टक्कर मारे से। सब झगड़े ने दूर हटा के, सब झगड़े ने दूर हटा। ब्याहे की इज्जत तारे से। सब झगड़े ने दूर हटा, ब्याहे की इज्जत तारे से। हे रे सौ सौ कोस दूर के करते। हे रे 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 रे। हे रे सौ सौ कोस दूर के करते। ये माँ के छोरे भाइयां ने। बड़े बड़े के सिर कटवा दिए इन मासूम कसाइयां ने। बड़े बड़े के सिर कटवा दिए इन मासूम कसाइयां ने। ओ, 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 ओ। बहुत अच्छे। हे रे स्यात में राजी, स्यात में बेदन, स्यात में राजी, स्यात में बेदन। ये स्यात में नरम व्यवहार बणे। स्यात में सोग, स्यात में गावे, ये स्यात में आज्ञाकार बणे। स्यात में कड़वी, स्यात में मीठी, स्यात में कड़वी, स्यात में मीठी। ये स्यात में खिदमतगार बणे। अरे स्यात में ताती, स्यात में सीळी, स्यात में ताती, स्यात में सीळी। और स्यात में ताबेदार बणे। स्यात में ताती, माटी के मां मिलवा दे। ये यारी और सनैया ले। बड़े बड़े के सर कटवा दिए, हाँ। इन मासू कसाइयां ने। ओ, बड़े बड़े के सर कटवा दिए, इन मासू कसाइयां ने। ओ ला ला ला, ला ला ला, ओ ला ला ला, ला ला ला, ला ला ला, ओ ला ला ला, ला ला ला, ला ला ला। बहुत अच्छे, ओ भाई। रागनी की फीलिंग देख के ना फुटेज मन ना उठावे, न्यू ना राख कैमरा। इसे घाटिए बिना है, बता दूंगी अगली रागनी में। तीसरी बात का हवाला, गाम गेल्या नहीं, तब लग नहीं सा काम हो रहा है कि गाम में वो मोहल्ले बोल्या करें, बस्ती यानी गली गेल्या, एक आधी बीरबानी किसी हो है कि कोई खुशी का मौका होगा ना, पूरे दिन ठीक रहेगी, मतलब पूरे साल, पूरे महीना, सारी हाण सही रहेगी, कति खुश रहेगी। और जब कोई खुशी का दिन आओगा ना, उस दिन तड़के उठते ही झगड़ा कर देगी, लड़ाई कर देगी। ये फितरत होती है कई बीरबानियां की। आइए, तीसरी बात का हवाला के लिखा, पहले सुनिएगा। हाय हाय। ये 24 घंटे सिंगरी हांडे, 24 घंटे सिंगरी हांडे। रे कर दे कलह त्योहारां ने। साधु संत ने भूखा ता दे, साधु संत ने भूखा ता दे। और बुरा भात गवारां ने। इसी बीर तै कुआ भी अच्छा, जो ले डूब्या कर सारयां ने। खसम कमा के, खसम कमा के ल्यावे बाहर ते, खसम कमा के ल्यावे बाहर ते। ये माल चटा दे यारां ने, खसम कमा के ल्यावे बाहर ते, माल चटा दे यारां ने। मेरा खसम कमा के ल्यावे बाहर ते, माल चटा दे यारां ने। भाई खसम के आगे है बासी खुशी। रे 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 रे। मेरा खसम के आगे बासी खुशी। हाँ। प्या दे दूध बिलैयां ने। अरे बड़े बड़े के सर कटवा दिए इन मासूम कसाइयां। हो। बड़े बड़े के सर कटवा दिए इन मासूम कसाइयां ने। हाय हाय, जियो। राजा उत्तानपाद बड़ी राणी कहना लखाया, सुनीति कहना कि इसने नाश कराया, करवा ले पर थे। इसा ब्याह करवा दिया कि दुनिया तै तमाशा दिखवा दिया, मैं तो न्यूए ठीक था। राणी भी व्यवस्थित के करे, बोली कोन्या। चौथी बात का हवाला के लिखा, सुनिएगा। ये रे कित का ब्याह करवाया मन्ने, कित का ब्याह करवाया मन्ने। मेरी देह का नाश बना दिया रे। आज आज का यो झगड़ा कोन्या, आज आज का झगड़ा कोन्या। इब 12 मास बना दिया रे। अवधपुरी का राजा था मैं। अवधपुरी का राजा था मैं। आज सबका दास बना दिया रे। ढके ढकाए ढोलां का मेरे, ढके ढकाए।